कहत हंव, ते काकरो बारे बुरा नहीं सोचस बेटी। उसी तो मैं गड्ढा खोदत हंव। तुंहर घर में चारों डहर ले पैसा तो आवत हे बेटी, लेकिन तुंहर घर में पैसा नहीं थिरात वो। कथे तो नहीं कहा बिचारे ला तुमन कथे। अउ वो कोई हमर किस्मत ला बिचारे नहीं आय दाई। आखिरी में अपन स्वार्थ ला निकाल ही लेथे। काबर? सुर नर मुनि सब के यही रीति, स्वार्थ लाग करही सब प्रीति। आखिरी में कथे का वो, चिकारा बाबा बन के आ रहे थे। कथे, बेटी, मैं तोला एक ठन मुंदरी देत हंव, एक ठन अंगूठी देत हंव, एक अंगूठी पहिर, तहन तोर सबो दुश्मन के नाश हो जाही कथे। अइसने अंगूठी बेचे बर आथे अउ चूना लगाए बर। ते मन ला कहाँ संत कबे? अउ कई झन सफेद कपड़ा पहिरे, कई झन सबला मोह माया धुरियाथे, अउ सांझ कन देखबे तो उही पर भट्ठी लाइन लगाथे। ते मन ला कहाँ संत कबे? अरे हमी मन दाई हो पूजा करे जन का कथन हमन, नहीं चाहिए धन और दौलत, ना चांदी ना सोना। कथन ते नहीं का? नहीं चाहिए धन और दौलत, ना चांदी ना सोना, मैं तो मांगू माँ तेरे दिल में एक छोटा सा। कथन में समझ। अब पूजा रखथे त जय कइसे बोलथन दाई? राम नाम सार है, बाकी सब बोलना है। भले जतिक पैसा हमन ला बुला हो ना, आधा पैसा तुमन वापिस रख लो, कोई दिक्कत नहीं है, लेकिन आधा तुमन ला बोलना है। कथन नहीं, राम नाम सार है, बाकी सब। जे जे हर राम नाम में विश्वास करत होही ते मन बोलही, अउ नी बोलही त हमन समझ जबो भाई, ओमन रावण दल वाला है कि। तो राम नाम सार है, बाकी सब बेकार है। कहा है, कहा? राम नाम सार है, बाकी सब। हाँ, तो जे जे बेकार है, कहा, तो तुंहर जमीन जायदाद ला मोर नाम करवाहू, आप तो। एक झन कहे, इधर राम नाम सार है, बाकी सब बेकार है। अरे दूसरा ल छोड़ ना भाई, देख, कतिक बेर के ते कांख कांख के गाना गात हस, कतिक देर के मैं कांख कांख के कथा ल बतात, 10 रुपया चढ़ावा नहीं चढ़ात, त कइसे कटे? कोई दिक्कत नहीं है, आप बैठे हो तो ही हमर बर काफी है दाई। हैं? तो कोन ल कहे जाए वास्तव में असल संत? तो बोले, भगवा चोला धर के जे ह गांव गली में जाथे, बिगड़ा समाज ल देख के जे ह ज्ञान के रद्दा म रेंगवाथे। सफेद कपड़ा पहिरे जे ह सबला मोह माया धुरियाथे, अउ बिगड़ा समाज ल देख के जे ह ज्ञान के दिया जलाथे। अरे गीता रामायण भागवत पढ़इया, अरे गीता रामायण भागवत पढ़इया, सत ल सत बताथे जी, अउ देश समाज में फैले बुराई ला जड़ सहित मिटाथे जी, तेला असल संत कहे जाथे दाई। अब दूसरा सवाल ये निकल के आथे, संत कोन ल कहे तेला जान डरेन। अब दूसरा प्रश्न ये है कि संगत काखर करे जाए, संगत काखर करे जाए, काबर हमर सियान बाबू मन कथे नहीं दाई हो, जइसने करबे संगत। इतना सन्नाटा क्यों है भाई, कुछ तो बोलो। जइसने करबे संगत, का कथे दाई हो आधा ला? मोला भुलासी असन लागत ले बता दो कि दाई। जइसने करबे संगत, देखत हस भाई, वो लइका का कहत तेला? जइसने करबे संगत, तन खाय ल मिलथे नंगत, का तो जन थोरी। का? जइसने करबे संगत, त वइसने होथे रंगत, जइसने पीबे पानी, त वइसने होथे जुबानी, अउ जइसने रखबे दृष्टि, त वइसने दिखथे सृष्टि। त काखर करे जाए कलयुग में संगत? सबले बड़े सवाल यही निकल के आथे दाई। संगत करबे चोर के, तोला चोरी करे सिखाही, अतका बढ़िया दुनिया चोरी आँखी म दिखाही। संगत करबे बइगा के, तोला झरे फूके सिखाही, चंदन अउ बंदन संग में नींबू तोला चटाही। संगत करबे साधु के, तोला आघू पीछू घुमाही, 4-4 बजे उठा ठंडा पानी में नहाही। त काखर करे संगत? संगत करबे दारू के, तोर घर बार बेचाही, ते परे रबे घुरवा गांगर में, तहन कुकुर नुनसुर वाले पानी पिए। जेन दारू मन ल पी के घुरवा गांगर में परे रथे, तेला कुकुर कइसे नुनसुर पानी पियाथे, सब जानत। त काखर करे संगत, फिर सवाल निकल के आथे दाई। संगत करबे तेली के, देखो भाई, तेली घर आना, तेली मन ल बुरा नहीं मानना है, हमरे बारे में कहत हे। काबर महू जात के तेलीच आंव, यहू भाई जात के तेलीच आय, अउ यहू भाई जात के तेलीच आय, अउ तीन तिगाड़ा, इमन काम संवारा वाला है। त संगत करबे हम तेली के, सपना देखाबो तुमन ला बड़े जन हवेली के। संगत करबे कहूँ मरार के, पानी पियही तोला सरार के। संगत करबे कहूँ केवट के, मछरी पकड़े ल सिखाही। संगत करबे गहिरा के, गाय गरवा चिन्हे सिखाही। संगत करबे महाराज के, पूजा पाठ करे बर सिखाही। संगत करबे नाऊ के, चूंदी काटे बर सिखाही। संगत करबे लोहार के, टंगिया बसला ल पजाए बर सिखाही। संगत करबे कोस्टा के, मरद ले कपड़ा ल बिनवाही। फेर संगत करबे मोर राम के, तोर जीवन ह तर जाही। संगत करबे राम के, तोर जीवन ह तर जाही। संगत करबे राम के, तोर जीवन ह तर जाही। यही राम नाम के संगत करना दाई हो, त पहला भक्ति कहाथे। कई झन मन कथे कि भगवान राम ला काबर पूजे जाथे? भगवान राम ला एकर सेती पूजे जाथे गा कि भगवान राम इसलिए नहीं पूजे जाते कि माता कौशल्या जैसी माता के गर्भ से उन्होंने जन्म लिया, बल्कि राम तो इसलिए पूजे जाते हैं क्योंकि 14 साल का वनवास देने वाली कैकेयी को भी उसने माता कह के पुकारा था। भगवान राम इसलिए नहीं पूजे जाते कि राजा दशरथ जैसे चक्रवर्ती सम्राट के यहाँ उनका जन्म हुआ, बल्कि राजा राम तो इसलिए पूजे जाते हैं कि एक बेटे की तरह जिन्होंने अंतिम सांस तक, अंतिम चिता में मुखाग्नि जिसे दी, वो कौन था? तो बोले, वो पक्षियों का राजा गरुड़ था। वो पक्षियों का राजा कौन था? राम इसलिए नहीं पूजे जाते, राम इसलिए नहीं पूजे जाते कि सीता जैसे रानी से उनका जन्म हुआ, बल्कि राम तो इसलिए पूजे जाते हैं क्योंकि उन्होंने समाज से ठुकराई हुई अहिल्या को भी एक नारी का सम्मान दिया। राम इसलिए नहीं पूजे जाते कि वो भगवान है, राम इसलिए नहीं पूजे जाते कि वो भगवान है, बल्कि राम इसलिए पूजे जाते हैं क्योंकि वो मर्यादा में रहने वाले इंसान हैं, क्योंकि वो मर्यादा में रहने वाले इंसान हैं। और जो इंसान मर्यादा में रहकर अपना जीवन यापन करता है, वो सदैव ही पूजनीय होता है। यही सिखाता है गीता, यही सिखाता है भागवत और यही सिखाता है रामायण। जो औरों के लिए जीता है, जो औरों के लिए मरता है, जो औरों के लिए मरता है, जो औरों के लिए जीता है, उसकी हर एक बात रामायण और उसकी हर एक बात गीता है। यही सीखने को मिलता है। यही राम नाम के संगत करना जेन हे, पहला भक्ति कहाथे दाई। अब दूसरा भक्ति भगवान राम सबरी मैया ल काला बताइस, तो बोले, सबरी मैया ल किहिस, दूसर रति मम कथा प्रसंगा। अर्थात भगवान के कथा सुनना, मन में गुनना, अपन जीवन में उतारना, जेन हे दूसरा भक्ति कहाथे। लेकिन आज भले हम राम के कथा सुनथन दाई हो, एक ढाल राम के कथा सुनथन, एक ढाल ओवरब्रिज बनवाथन और दूसरा ढाल निकाल देथन। तो कबीरदास जी महाराज बढ़िया ताना कसिस यही विषय में। कथे, नहाए धोए क्या हुआ जब मन की मैल न जाए, और मीन सदा जल में रहे धोए बास न जाए। यदि हम राम राम करत रथन, लेकिन हमर दिमाग कामे फंसे रथे? काम में फंसे रथे। और हमला याद रखना है दाई, जहाँ राम तहाँ काम नहीं और जहाँ काम तहाँ राम नहीं। ते रामो घलो मिले कबे और माया घलो मिले कबे, तो दोनों एक जगह नहीं मिल सके। एक तो तोला राम ह मिलही या तो माया मिलही। इसने हमर गांव के बात ला बता दाई, सालिक ढेटिया के। हमर गांव में एक झन बढ़िया हड्डी वाले डॉक्टर हे, जेकर क्लिनिक में जब भी जाबे दाई हो, तो सुबह सुबह हनुमान चालीसा चलत रथे, गायत्री मंत्र चलत रथे, रोज भगवान के गाना सुनत रथे, लेकिन ओकर मन में दूसरा विचार हे। ओकरे कथा ल बतात दाई, ओकरे बात। हमर गांव में एक झन डॉक्टर हे और ओकर घर के एकदम खूबसूरत वाले छक छक ले डॉक्टरीन, और हमर गांव के एक ठन मरखंडा गोल्लर, तीनों झन के बात ल बतात। हमर गांव डॉक्टरीन ह का करे, रोज ओ मरखंडा गोल्लर ला रोटी खवाए दाई, और जब वो रोटी खात रहे, ओकर आगू पीछू जे भी आदमी गुजरे ना, वो उठा उठा के पटके, आदमी मन के हाथ गोड़ टूट जाए। त गांव मन हलाकान हो गे। एक दिन सबो झन सकला के डॉक्टरीन कर गिस, कथे, "कस वो डॉक्टरीन, ये गोल्लर ला रोटी काबर खवात हस?" त डॉक्टरीन ह थोड़ा चालाक टाइप के रहे, कथे, "मोला गाय गरवा से एकदम प्रेम हे, तेकर सेती गोल्लर ला रोटी खवात हों," किहिस। गांव मन चमकइस, "सही सही बता, नहीं काली गांव में बइसका सकेलबो और बीच बइसका में बुला के डाल लेबो, सही बता," किहिस। डॉक्टरीन डर्रा गे, कथे, "बबा हो, मोला डांट झन लूहू गा, बइसका झन सकेलहू गा, असलियत ला बतात हों।" डॉक्टरीन कथे, "जब मैं मरखंडा गोल्लर ला रोटी खवात हों, जब मैं रोटी खात रथे, एकर आगू पीछू जे भी गुजरथे, उठा उठा पटकथे, ओकर हाथ गोड़ टूटथे, तब इलाज कराए तुमन हमर घर डॉक्टर कर आथो।" डॉक्टरीन के विचार ला देख, "जब मैं रोटी खवात हों, उठा उठा पटकथे, तोर हाथ गोड़ टूटथे, तब इलाज कराए तुमन हमर घर डॉक्टर कर आथो, हमर घर डॉक्टर तुमन ला 100 रुपया के जगह 200 रुपया लेथे, एक सूजी के जगह दू सूजी देथे, गल्ला में पैसा डालथे, मैं गल्ला कर जाथों, हाथ ला बढ़ाथों, पैसा धर के नांदगांव बाजार में जाथों, तब हमर घर में चूल्हा जलथे," किहिस। अब बिहान दिन वो डॉक्टरीन ह लाल कलर के लुगरा पहिरे रहे दाई। बिहान दिन वो डॉक्टरीन ह लाल कलर के लुगरा पहिरे रहे, गोल्लर ला रोटी खवाए गिस। जब गोल्लर ओकर लाल कलर के लुगरा देखिस ना, गोल्लर के दिमाग खराब हो गे। डॉक्टरीन ला अपन सींग में उठाइस, चार भांवर घुमाइस, झरझरंग ले पटक दिस। अब गांव मन खलखल ले हंसत रहे ले, अब तहूं रसगुल्ला खाए टाइप लगिस होही किहिस। काबर मानव जीवन का हे? करम प्रधान विश्व रचि राखा, जो जस करई ताकु फल चाखा। हमें हमारे किए का फल जरूर मिलता है, आज नहीं तो निश्चित तौर पर कल मिलता है। और जितना गहरा होता है कुआं, उतना मीठा जल मिलता है। तो करम ला ध्यान में देना है दाई हो, लेकिन आज श्रीमान भाई हमन कामे ध्यान देथन तो बोले छन्नू काका, हमन अखबार ला देखथन ना, तो सबले पहिली काला देखथन, लाओ भैया राशिफल, राशिफल ला पहिली देखथन कि आज मोर दिन कैसे गुजरही। तो भैया राशिफल ले कहीं नहीं होय, विचार करके देखो, कन्या राशि वाले मन बिहाव करे बर कन्या ढूंढत हे, लेकिन कतको प्रयास करत हे, मतलब कन्या नहीं मिलत हे। कुंभ राशि वाले मन कतको प्रयास करत हे, महाकुंभ में नहाय नहीं जा सकत हे। धनु राशि वाले मन ह कंगला हो गए हे। तुला राशि वाले मन कतको खात हे, कतको पियत हे, उकर शरीर लांग नहीं लगत हे, उकर वजन नहीं बाढ़त हे। वृश्चिक राशि ला अंग्रेजी में कथे स्कॉर्पियन, तो स्कॉर्पियन राशि वाले मन कतको पैसा बतात हे, स्कॉर्पियो गाड़ी नहीं ले सकत हे। और सिंह राशि, सिंह राशि, सिंह मतलब होथे शेर, सिंह राशि वाले में दारू मतलब पी के कुकुर असन परे हे। मेष राशि वाले मन के जीवन में कलेश भरा गे हे। कर्क राशि वाले मन ला जीवन में का चलत हे, कोई फर्क नहीं पड़त हे। मीन राशि वाले मन कोन जन काकर सुरता में मछरी बरोबर तड़पत हे। वृष राशि वाले मन के दिमाग में विष भरा हे। तब तो राशिफल ले कहीं नहीं होय दाई। सोचो, राम और रावण, कृष्ण और कंस, दोनों के राशि एक के रहिस हे, लेकिन दोनों झन के करम अलग-अलग रहिस गा। तेकरे सेती कथे, कभी किसी के बात से निराश नहीं होते, जिंदगी में कभी उदास नहीं होते, और हाथों के दोनों लकीरों में कभी विश्वास मत करना, क्योंकि किस्मत उनकी भी होती है जिनके दोनों हाथ नहीं होते, किस्मत उनकी भी होती है जिनके दोनों हाथ नहीं होते। हमला का में ध्यान देना है तो बोले अपन करम में ध्यान देना है दाई हो। यही इसका दूसर रति मम कथा प्रसंगा। और एक छोटे से भजन आप सबके नाम, पश्चात कथा पल्लवन आप सबके बीच में। ऐसे नहीं लगत गायक भाई, हक मन डिलग पहिक मन असकटात हे, तैसे नहीं लगत, असकट लगत ना। असकटाओ जल्दी, जतका जल्दी तुमन असकटाहू ततका जल्दी हमन कथा ल बंद करबो। काबर हमला पता हे, हमला जतिक पैसा में घर वाले बुलाए हे, हम कथा ल पूरा बतान, चाहे कथा ल आधा बतान, उतना पैसा हमको मिलना है। तो जल्दी असकटाओ कहा। कई गांव जाबे न दाई असकटा जथे। सुन तो भाई, कई गांव जाबे न दाई असकटा रथे। कई झन, इचो बतात रे मोहन भाई, कई झन मन जबरदस्ती बैठे होही। कथे, हमन सालिक झिटिया वाले मन ला अधिक अधिक पैसा बुलाए हन, जब तक हमारा पैसा छुटाएगा नहीं, तब तक इनको छोड़ेंगे नहीं। दशरथ मांझी पिक्चर में कथे नहीं जे एक ठन डायलॉग, जब तक तोड़ेंगे नहीं, तब तक छोड़ेंगे। ऐसने परन दिन के बात हे दाई हो, हमन मोहला कर एक ठन गांव रामायण पढ़े गे रहा। जैसे रामायण शुरू होइस न दाई, तुमन अब्बड़ झन बैठे हो, तैसने अब्बड़ झन बैठे रहा। और जैसे धीरे धीरे राम के कथा आगे बढ़त रहे, जैसे खेत के धान ला महू चर दे रथे, कहूं कहूं कर धान बांचे रथे, तैसने कहूं कहूं कर आदमी मन बैठे रहा। सुन तो, सुन तो, ओ पटका ओढ़े ते डोकी दाई देख तो, मैं जतिक बेर के आहूं, ततिक बेर के कहा तो, कहाँ देखे हो, कहाँ देखे हो, कहाँ देखे। एकरे चसन डोकी दाई, वो देवर सुर में रहा दाई, वो गांव के नाम रहा, एकर दांत बने हे, वो डोकरी दाई के दांत फक फक ले झर गे रहे। जैसे सब झन आदमी झरत रहे वो, लेकिन वही डोकरी दाई आखिरी तक बैठे रहा। जैसे हमर रामायण उरकिस ना, तन पूरा हमर रामायण मंडली वाले मन जाके दाई घुलन घुलन के पाँव परत रहन, कथन दाई, ते हमर नाक ला कटे से बचा लेस हो, हमर लाज रख ले दाई की घुलन घुलन के पाँव परत रहा। दाई चुंग ले उठिस, मोला कथे, "चुप रे लफड़ा, चुप रे लफड़ा, मैं तुंहर रामायण ला सुने नहीं बैठे रे, जेन"